मुंशी जी करीमो के यहाँ कितना रुपया बाकी बा? 3 बरिस के लगान और ऊपर से 85,000 रुपया बाकी बा। ओकरा के अब ये बोला के अब वसूल करो और नइखे देतनु तो ओकर बगीचा हो जौन बानो नीलाम करो। जौन हुकुम सरकार धड़िया गइल बो के बोलावे। ठीक बा एकनी से कोनो मरम्मत नहीं करे के। एकदम ना होई सरकार। करीमो आ गई सरकार। आ गइले करीमवा। हाँ मुंशी जी बताई का हुकुम। 3 साल के लगान बाकी बा करीमवा, अब ये दे दे। लगान लगान तो हम हर परिस देवे नहीं मुंशी जी। चुप रहो बेईमान कहीं का, जल्दी से हमार लगान दे दे। हम गरीब राउर कलम के मार ना सह पाए मुंशी जी। कागज पर कलम से हम गरीबन के किस्मत मत बिगाड़ी मुंशी जी। दहाड़ी ये हमके बेईमान कहता, एकर पूरा बगीचा के कुर्की कर दो। ऐसा जुलूम मत करी मुंशी जी। राउर गोड़ पर गिरा तनी। तो एगो काम करबे, रउआ जौन कही तवन। आज साँझ के रजिया के हाथे 1 टोकरी फल भेजवा दे हुजूर के पास। सब कुछ काली मुंशी जी, लेकिन गरीब के इज्जत पे हाथ मत डाले के सोची। दहाड़ी ये ऐसे ना मानी, एकर पूरा बगीचा के कुर्की कर दो। हम जाते नहीं। गोड़ पर गिरा तनी। चल हट। ई जमींदार केहू के ना होला सन। Caramba, que eu trouxe a cara doida.